कुँड़ुख़ारिन, होरमा कुँड़ुख़ारिन ओलगदन। तो नाम इन्ना एरोत नम्है एड़पा ईद तली उपन्यास, और इदिन टूड़का रअदस श्री जस्टिन कुमार एक्का साहेबस। तो ई उपन्यासन इन्ना एरोत और इया एरोत का एन्देर एन्देर मनी और इते कुना भी नम्है बिड़ना नू आ ढेर बग्गे मेन्ता बरई है मला। तो इदिन नाम इन्ना दव से अख़ना गही चिहुट ननोत और नाम इदी तेम एरोत अक्कुन नाम एक दो दिन एन्देर ननोत कवर ननोत जे मेन्ता बरआ सकी और एकासे एकासे मेन्ता बरई अदिन। तो इदिन अक्कुन एन्देर नन्ना रई निमा गे दव से एकदम बचना रई, दव से मेन्ना रई, ईद एकदम सन्नी कुना नू एन तेंगना गही चिहुट नंजका रअदन। और इसन एन्देर नंजका रई, तनी सुना हिन्दी नू भी हनी टूड़का रई अरा कुँड़ुख़ नू भी टूड़का रई। तो एका हनी भइयोर तनी मनी कुँड़ुख़ बलनर, हिन्दी अख़नर, अबड़र गे भी अक्कुन इदिन अख़ना नू दव मनो, और ईद नम्है एड़पा उपन्यास रई अदिया, एकदम दव से दव कुना इदिन सन्नी कुना नू होरमारिन समझरआ गे एकदम दव मनो। तो इदिन एकदम दव कुना पढ़ना रई, और नाम एन्देर ननोत नेला इदी ते रिलेटेड एकदम 50 गो मेन्ता एरोत। इसीलिए इदिन एन्देर ननके एक दो बार होरमर एकदम बचके ले होके, एक दो बार मेनके ले होके। तो गुचा नाम ओरे नन्दत, ईद हिकी उपन्यास हिकी, उपन्यास पदे तली ईद नम्है एड़पा एन्दरा हिकी, तो उपन्यास हिकी। आ इदिन टूड़कादस जस्टिन एक्का साहेबस। तो गुचा नाम एरदत, श्री जस्टिन एक्का द्वारा लिखी गई नम्है एड़पा की यह पहली किस्त इस तरह की है, न सूखने वाली धारा प्रवाह शैली में प्राकृतिक वर्णन की जो शुरुआत हुई है, ऐसा अन्यत्र कहीं देखने में नहीं आया। एक गांव का सहज चित्रण श्री एक्का ने जिस रूप में किया है, लगता है उससे अपने आप को अलग न कर पाऊंगा। यह अपनी मिट्टी की रची बसी गंध ही समझिए, जिसे शब्दों में व्यक्त नहीं किया जा सकता। मन एक एक शब्दों में डूब सा जाता है। लगता है इन्हें सारा का सारा एक ही बार में पढ़ जाऊंगा, लेकिन अच्छी चीज़ों को तो आदमी चाट चाट कर स्वाद ले लेकर ही खाता है। तो ई हनी जे नम्है एड़पा उपन्यास रई, इया एन्दरा ओन्टा पद्दा के बारे, ओन्टा गाँव के बारे में एकदम पूरा इया टूड़का रई और अदी के बारे में एकदम अकय दव रई, ईद अकय दव टिप रई, अदी के बारे में पूरा नमा गे अख़ना रई। और इते कुना बिड़ना नू भी हनी मिनी, तो एन्देर नन्ना रई एकदम दव कुना मेन्ना रई और अख़ना रई और एन सन्नी कुना नू एकदम होरमारिन तेंगना गही चिहुट नंजका रअदन। अरा वीडियो एकासे लग्गी अदिन भी ख़ोख़ा नू तेंगके कमेंट नना की। तो गुचा नाम एरदत इया दव कत्था इदिम रई का इया हिन्दी नू भी टूड़का रई और कुँड़ुख़ नू भी टूड़का रई और सन्नी कुना नू भी टूड़का रई। तो होरमर गे बुझुरआ गे एकदम दव मनो और होरमा कुँड़ुख़र या तो होरमा आलर आजकल एरोर के एन्दरा होरमर एकदम सन्नी कुना नू अख़आ बेद्दनर। अदी चट्टे सन्नी कुना नू एन वीडियो कमना गे चिहुट ननोन। गुचा एरदत ओरे नन्दत, ये पंक्तियाँ इसी तरह की है। एरा इसन आप कुँड़ुख़ नू रई, बेड़ा बेड़ा डोंडोद हूँ इंजो लोभे बरचई रई, पहें बहना धरे गही चाड़े ठठअम पुल्ली। कुहकारनु बुंगी काली, पखना ककड़ो दरा, पखना चट्टा इंजो गही गा खैन दिम बरई। ई खाड़ असन इसन डोबहा गुट्ठी नू छुड्डी इंजो मड़च कुद्दा लगिया। पहें एन्देर अख़ो एन्देर गे रआ मल तुकना ती का कोड़े मल लगना ती एन्देर गे होतंग परदम पोल्ला लगिया ई खाड़ नू। एन्ने बारकी टूड़ुस बाचकादस। मुन्द एरदत, मुन्दा एरा, आगे एरदत नाम। पंडरू बकलन गा अमा बआ, गोट्टा धारे नुम कुद्दा कुद्दा खेड्डने मुकुच नुकुच बड़वारी लेखा एको। आद एन्ने लग्गी का सैंत खद्दर का इंजोन धसना धरना मोखना पाप बुझुरई। एन्ने बारकी टूड़ुस बालदस। मुन्द एरदत नाम, अब इस्ते कुना नम्है एन्दरा रई इसन एरा, ई खीरी, ई उपन्यास ओरे मनी, है मला। सीता का बाप झुम्पा बहुत ही शराबी है। इस्ते कुना एकदम दव कुना होरमर एकदम मेना गही चिहुट ननके, काहे कि नम्है बिड़ना नू एकदम इते कुना सन्नी सन्नी एकदम मेन्ता मेनी ची। जैसे एन्ने मेनी ची का एकासे का, सीता का बाप का क्या नाम है, सीता कौन है, फिर सीता लोग कितने बहन होती है, एन्ने एकदम कुँड़ुख़ नू सीता गर एवंदा बहन मन्नर, एवंदा भइयोर मन्नर, तो इते कुना एकदम सन्नी सन्नी मेन्ता मेनी, इसीलिए इदिन एकदम दव कुना अख़ना गही चिहुट ननके। इसन एरा, सीता का बाप जुम्पा बहुत ही शराबी है। तो सीता ता अम्बस एन्देर रअदस, बहुत शराबी रअदस। दिन न रात नशे में ही डूबा रहता है। परिवार की कोई चिंता नहीं, अपनी पत्नी और बच्चों के प्रति बिल्कुल लापरवाह, इन्हें हमेशा दुख देता रहता है। तो सीता ता अम्बस एन्देर रअदस, शराबी रअदस, दिन रात पूरा एकदम झारा गुट्ठी ओन्दस, और तंग्है एड़पा ता आलारिन एन्दरा हूँ मल एरदस, पूरा लापरवाह रअदस, है मला, और एड़पा ता आलारिन हमेशा से एन्दरा नन्दस, दुख चिदस अबड़ारिन, मतलब, झारा ओन्दस दकी एड़पा ता आलारिन, या आलारिन लौदस पसदस। माँ बेटी दोनों उससे परेशान हैं। एन्देर ननर इबड़ा तंग्यो और तंगदा दुई झनर माँ बेटी इबड़ा परेशान रअत रअनर। इसी खीस में बेटी सीता अपनी माँ से कहती है, इसी खीस इन्नेम खिसारर की सीता रअत रई आ तंग्है आयो करे बई, ए यो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। इदा पद्दियर नमन एन्ने बाच कुद्दनर। बआ लगी इसन मतलब आ ता अम्बस झारा ओन्दस, अदिन एरर की हनी तंगदा बआ लगी सीता का ए यो गुचा नाम एकअम तरा बोंगोत कालोत, पद्दा ता आलर नमन एन्ने एन्देर एन्देर बाच कुद्दनर एन्ने बअर की बआ लगी। मुन्द एरदत। लेकिन धैर्यवान एक आदिवासी नारी की पवित्रता तो देखिए। एन्ने एरा आद बआ लगी कि गुचा यो हनी सीता बआ लगी तंग्यो, तंग्यो गे नामे रई तो सुरजो नामे रई। सीता तंग्यो गे नामे रई सुरजो। तो तंग्योन बआ लगी गुचा यो नाम एका तरम चील कादत बबस नाम बअर की नमन एन्ने बाच कुद्दनर। लेकिन आदिवासी नारी की पवित्रता तो एरा अबड़र एसकन हूँ मल कानर है मला। तो अदिन मेरदत आदिवासी नारी की पवित्रता तो देखिए, तनी कुना खिलपैतन बरचा अंतुकिम नाम जियन कयन दिलओत, एड़पा का परिबन अम्बर बोंगोत कालोत, अकदी, एन्ने बआ लगी तंग्यो बआ लगी, ने सीता तंग्यो सुरजो, आद बआ लगी, का तनी कुना खिलपैतन एरर की नाम एन्ने बोंगोत कालोत, होले नमन एन्देर बओर अकदी, एन्ने बअर की बआ लगी तंग्यो, होले एन्देर मनो, निम्बस नन्नर गही बली बली तेम्बा कुद्दोस, खल उखड़ी नन्नर गही मनो कालो, मनो को, निम्बस अल्ला लेखा भुदा भुदा जियन मनोस, एन्देर आद नमा गे शोभओ, एन्ने बअर की सुरजो बआ लगी, तंग्है बिटियन बआ लगी कि नाम निम्बस झारा ओन्दस बअर की बोंगोत कालोत एसका अम चील काओस होले अकदी निम्बस एन्देर मनोस, हैं, निम्बस नन्नर तरा एकदम तेम्बा गुट्ठी कुद्दोस, खल उखड़िन हुरमिन बिसरो कालो, नन्नर गही मनो कालो, एन्ने, और निम्बस भुदा भुदा चींखा चींखा एन्देर मनोस कालोस, जियान मनोस कालोस, होले आद नमा गे शोभओ, एन्ने बअर की ने बआ लगी, एन्ने बअर की सीता तंग्यो बआ लगी, सुरजो बआ लगी, सीतन, है मला, मुन्द एरदत। आलर होले नमन एन्देर बओर, एन्ने बआ लगी होले, आलर होले नमन एन्देर बओर, एन्ने बअर की बआ लगी, सुरजो बआ लगी सीतन। घोखाय तो, घोखाय तो एन्ने बअर की बआ लगी, सोचाय तो एन्ने। नाम तंगआ एड़पा नुम थीर मनर की रओत। निम्बस इन्ना मला तो नेला मला होले नेल बेंजा सुढ़रार ओसिम, एन्ने बआ लगी, तंग्यो बआ लगी, सीता हन्ने सीता तंग्यो बआ लगी निम्बस इन्ना मला तो नेला एन्देर मनोस आ सुधरारओस दिम है मला, एन्ने बआ लगी। धर्मेस मला खंदरदस, खंदरना बेटी आस हुरमी एरा लगदस। एन्ने बआ लगी सीता तंग्यो बआ लगी कि धर्मेस मला खंदरा लगदस बेटी आस हुरमी एरा हेलरकदस। इन्ना मला तो नेला निम्बस सुधरारओस दिम, एन्ने बअर की बआ लगी। मुन्द एरदत। बबुस हूँ परदोस, पढ़ओस, लिखओस, लूरगर आल मनोस, साहेबर लेखा टुपी अत्तरकी, ए यो ए बा पानुम एकअ तरती बरओस होले, जिया कया एका कोड़े लग्गो, एन्ने बअर की बआ हेलरकी रई ने। तो बआ लगी हनी सीता तंग्यो सुरजो बआ लगी। तो इसन ई हनी अख़आ काला कि सुरजो गही तंगदा बगर एंड़ गोटंग रअनर, दू गो रअनर, ओन्टा रई सीता और ओन्टा रअदस ठेपा बबोस। इसन तनी सन्नी नू तेंगा हेलरकदन, सन्नी नू इसन तेंगका रई, अदी चड्डे इसन नामे मल तेंगा लगी। पहें इया पतरर कै गो रअनर, तो इया पत्तर रअनर 10 गो, है मला, दो गोटंग रअनर, दो हनी 10 गो रअनर। तो इया हनी सुरजो रई तंग्यो, अदी तंग बिटी रई सीता और हनी तंगदस रअदस ठेप्पा बबुस और सीता तंग्यो गही तंग्है खई रअदस झुम्पस, है मला। तो आद बआ लगी कि तंग्यो बआ लगी सुरजो का आस हनी एन्दराम बनोस पढ़ा लिखर की साहेब गुट्ठी बनोस टोपी अत्तर की बरओस दकी ए यो ए बा बानुम बरओस होले कै बग्गे कोड़े लग्गो एन्ने बअर की बआ लगी। ई नम्है एड़पा दिम मेरखा मनो कालो। अक्कुन नमा गे ई नम्है एड़पन मल अम्बना रई, पहें कमना रई सहनुम सहनुम। एन्ने बआ लगी कि सीतन बआ लगी कि अक्कुन नमा गे एड़पन मल अम्बना रई, नमा गे हुरमिन सहनुम सहनुम एड़पन गे अक्कुन नमा गे कमना रई, एन्ने बअर की बआ लगी। मुन्द एरदत। अब इसन एरा हिन्दिन टूड़का रई। और यही सहते सहते एक दिन शराबी पति के हाथों मार खाती खाती सुरजो मर जाती है, लेकिन झुम्पस को मालूम ही नहीं पड़ता, पीकर इतना धुत है कि लोग उसे सुरजो की मिट्टी क्रिया करने के लिए उठाते हैं, किंतु उसे होश ही नहीं रहता, होश ही नहीं। मतलब इसन एन्दरा बआ लगी एरा इसन, एरा और एन्ने मनते मनते एन्देर नन्दस उन्दुल कि जे आस रअदस ने सुरजो गही तंग्है आलस झुम्पस, से आस झारा ओनर की बराबर अदिन हनी परेशान नना चिदस इबड़ारिन और तंग्है खईन लआ चिदस और लअते लअते एक दिन सुरजोन एन्देर नन्दस, जिया नन्दस लअर की, है मला, और आस गे एन्दराम होस दिम और आसिन जब हज्जे चिआ गे होनर अदी गही, तब्बो आस मल कादस और आस गे एन्दरा हूँ होस दिम। गुचा नाम इदिन इसन अब कुँड़ुख़ नू टूड़का रई अदिन बचआ की अख़दत। तीसरे दिन वही अपनी पत्नी को आवाज देते हुए घर में घुसता है। तभी उसकी बेटी रोते हुए आती है और कहती है कि उसकी माँ उन्हें छोड़कर चली गई। पिता खीझ कर कहता है कि तुम भी अपनी माँ के साथ क्यों नहीं चली गई? लेकिन सीता बताती है कि कैसे उसका बाप उसकी माँ को मार मार कर अधमरा कर दिया और वह सब कुछ सहते हुए मर गई। झुम्पस को काटो तो खून नहीं, यह सब कैसे हो गया? एन्ने बअर की आस घोखदस झुम्पस, उसे अब होश आया, लेकिन इससे क्या, उसका तो सब कुछ लूट चुका था। तो फिर आस हनी तीसरा दिन मनी होले आस एड़पा बरदस अन्नेम झारा ओनर की देखी तंगदन मेन्दस, झुम्पस मेन्दस कि निंग्यो एन्देर केरा। तो ईस गे होस दिम मा रअतरी कि एन लअर की अदिन एन जिया नंजकन चिकन एन्ने बअर की। और फिर लौचका के बाद अन्ने पछतारदस, लेकिन फिर अन्ने पछतारका के बाद एन्दरा मनो चिड़िया चुग गया जब खेत में। तो अन्नेम नमा गे एन्दरा रई, अक्कुन नमा गे इसन एकदम, अक्कुन ता बेड़ा नू नमा गे दव कुना पढ़ना लिखना रई, ताकि नाम एन्दराम ननोत है मला। तो ईस एरा अक्कुन हुरमी लौचस पछतारदस देखी जियान मंजस केरस और अक्कुन पछतारदस और अक्कुन एकासे एकासे नन्दस, अदिन नाम गुचा अक्कुन बचअर के आगे एरदत। कहानी अपनी चरम सीमा पर है। झुम्पस भागा भागा सुरजो के मसने के पास जाता है। मतलब फिर अब एरा कहानी मुंजुरना खेवा रई, इसन खीरी। अब एरा ईस एन्देर नन्दस झुम्पस बोंगते बोंगते सुरजो गही मसड़ा गुसन कादस और एन्देर बअदस एरा, ए बेटी गुचा एंगन निंग्यो गही मसड़न एदय, बअदस कि तंगदन पहले बअदस कि गुचा एंगन निंग्यो गही मसड़न एदय। मला होले एन्देर बओ, ओन सुब्बा मंडी का ओन छिप्पा अम्म गा इकला हूँ पोलकन चिआ, ओन मुट्ठी खज्ज ती हूँ केरकन। एन्ने बअर की बअदस गुचा बेटी एंगन एदय निंग्यो गही मसड़न, एका उल्ला हूँ मंडी गुट्ठी एन पोलकन दिम चिआ, और ओन मुट्ठी खज्जे ती हूँ एन केरकन, एन्ने बअर की बअदस। मुन्द एरदत, एन्ने कत्थन मेनर सीता तम्बसिन खोचकम रागे चीखनुम तंग्यो गही मसड़ा तरा होआ हेलरा। फिर आद चीखते चीखते तंग्यो गही मसड़ा तरा होआ हेलरा निकन झुम्पासिन। एड़ो झनर चीखनुम मसड़ा हेद्दे अंड़सियर, मतलब दुयो झनर चीखनुम मसड़ा हेद्दे अंड़सियर। ने ने तो झुम्पस अरा तंग्है बिट्टी सीता। मसड़न एरर की गा सीता तम्बस पुरुर लेखा मसड़ा मइय्याँम लेबड़रस केरस। तो मसड़न एरर की सीता तम्बस एन्दरा पुरुर लेखा, पुरुर लेखा एन्दरा मंजस केरस, मसड़ा मइय्याँ लेबड़रस केरस। तो पुरुर, इसन पुरुर टूड़चका रई या तो पुरुब ही मनी, तो इदी गही माने एन्दरा मनी, अदिन अख़दर, तो इदी गही माने मनी, पुरुर गही माने पगला लेखा, है मला, पगला लेखा मसड़ा मइय्याँ लेबदरस केरस, पगला आलर लेखा। खिंउचियस चिच्चस मसड़न भकरार भकरार चींख़ा हेलरस, और फिर मसड़न हिमचिया दकी एन्दर मंजस, भकरार भकरार आस चींख़ा हेलरस। सीता तंग्यो एंगन माफ नना चिई। एन अक्कु निंगन मलम सादोन गुचे अक्कुन एड़पा। एन्ने बअर की सीता तंग्यो एंगन माफ नना चिई, अब निंगन एन मल सादोन, अब गुचा एड़पा एन्ने बअर की बआ हेलरकदस। अमय रोसी मना सीता तंग्यो बाच बाच मसड़न रप रप रआ खिउचियस की मुदा लेलरस, लेलरस, मतलब रप रपा के मसड़न खिउचियस दकी मुदा लेलरस ने अदिनुम अन्नेम शांत मंजस केरस। अर्थ इसन रई एरा इसन, सीता का बाप रोता हुआ कलपता है और एक मुट्ठी मिट्टी उठाकर कहता है, ए सीता तंग्यो एदे एरय, एन इन्ना निंग्है खज्जती किरिया मोखा लगदन। आदे धर्मेस हूँ एरा लगदस गुचय, अक्कु एड़पा निंगन अक्कु मा पसओन कोड़ोन, एंगन माफ नना चिई। सीता तंग्यो एन्ने बअर की ईस किरिया मोखा लगदस कि इन्ना ती एन झरा अरखी मल ओनोन एन्ने बअर की। मुन्द एरदत। दई इन्ना किरिया मोखा लगदन का अक्कुन तिम ई झरा अरा अरखिन मलम ओनोन, ना इकलअम एवसुरओन। एन्ने बआ लगदस कि एन अक्कुन ती किरिया मोखा लगदन, मसड़ा ता हज्जन एक मुट्ठो चा ती किरिया मोखा हेलरकदस कि अक्कुन ती एन किरिया मोखा लगदन कि इन्ना ती एन झरा अरखी मल ओनोन गुट्ठी एन्ने बअर की। मुन्द एरदत। सारा दृश्य आंखों के सामने कई कई वृत्त बनकर घूमने लगते हैं। सदियों से आदिवासी नारी ने अपने समाज, अपने परिवार के लिए जो कष्ट उठाए हैं, वह कभी न खत्म होने वाला सिलसिला सा नजर आता है। एन टूड़ुस बअदस का एकदम पूरा दृश्य ऐसा लग्गी कि एकदम जे आदिवासिर गे जे हनी झरा अरखी ओन्ना सिला रई सद कभी मल मुंजरो अन्ने मन्ना लेखा। झुम्पा सुरजो के मसने की मिट्टी उठाकर कसम खाता है कि अब वह कभी नहीं पिएगा। यह मूल्य सुरजो ने अपनी जान की कीमत देकर चुकाई है। तो एन्ने बअर की इसन बअर की सुरज के एरा और इसन एन्दरा झुम्पस इन्ना ती किरिया मोखा हेलरकदस कि एन अब कभी मल झरा गुट्ठी ओनोन और इदिन एकासे झुम्पस गही तंग्है खई तंग्है जान चिअर की, तंग्है जियन चिअर की, इदिगही हन्नी मूल्य हन्नी निंजा चुकवाचा। गुचा अब इदिन नाम कुँड़ुख़ नू एरदत। एक अल्हड़ आदिवासी युवती कितनी लजालू होती है, लड़कों की आंखें तो क्या बकरी का देखना भी उसे अच्छा नहीं लगता। मतलब आदिवासी नारिर एकासे लजरनर एन्ने बअर की इसन बाचका रई। मुन्द एरदत नाम। सीता इवंदा लजकुट रहचा का पैरी बीरी एड़ा हूँ बिछड़आ मल काला लगिया। तंग्यो घड़ी घड़ी पेसओ होले बओ, कला यो नीनिम बिछरअय। एन एंगा गे मलम कालोन, एड़ा घिन एकना एकन मटर मटर ईरी। पदन्ता बेंजा पाही नू तंग्यो बड़ियन होओ की कालो होले एड़पा ता उल्लम नलख ननो बाहरी मड़वा तरा गा आद मलम उरखो। मतलब सीता इसन एन्दरा रहचा, सीता लजगुट रहचा है मला, एड़ा बिछरा गुट्ठी बितइयो होले नीकिम एरनर एन्ने बअर की, कुक्कोर एरनर बआ की आद मल कालो अरा बेंजा पाही कालो होले खाली एड़पा के भितरे भितरे नलख गुट्ठी ननो एन्दरा, बाहरी उरखम मा उरखो एन्ने। मुन्द एरदत। झुम्पस अपने छोटे बेटे को बंगले में सिस्टर लोगों के साथ अन्य बच्चों के बीच में खेलता हुआ देखता है। झुम्पस तंगदासिन ठेप्पा बाबूसिन। तो रो उठता है, कहता है, ओहरे बेटा निंगन गा एन बूढ़ा बाचकन, बूढ़ा बाचकन दिम रहचकन, ई धर्मे आलर मल रहचका होले पोल्लोन दिम एरा गे पहकन, एन्ने बअर की आस बअदस। मुन्द एरदत। सीता तम्बस चींखा चींखा साहेबस गही खेड्डन खिंउचियस, बा होय अक्कु एन किरिया मोखा लगदन, ओन्ना कत्थन गा अम्बा अक्कु नुसुंगना हूँ मल नुसुंगोन। ए साहेब एंग्है बबुस एंग्हैले एड़पा गही ओन्टे एकला बिल्ली तलदस। अक्कु गा तंग्यो हूँ अम्बिया की चइल केरा। अक्कु एवंदा हूँ रई तो बेंजरना लेखा, एवंदा हूँ रई से बेंजरना लेखा मंजा केरा। से अक्कु ई खद्दासिन नीनिम एरा नीनिम आल कमआ। जे खर्चा मनो एन जेतका खर्चन पुराबओन। एन्ने बअर की बअदस कि जे खर्चा मनो से एन हुरमी खर्चन चिओन बअर की। मुन्द एरदत नाम। और झुम्पस सीता को परतो के हाथ सौंप देता है। फिर उसके बाद वो सब मनी कले, उसके बाद फिर झुम्पस एन्देर नन्दस, सीतन परतोस गे हाथ नू सौंपदस चिदस, जो एक दूसरे को पसंद करते हैं, जो इबड़र एक दूसरे पसंद नन्नर। वही परतो जो बंगले में मास्टर का काम करता है, आ परतो दिम जो बंगला नू मास्टर ही काम नन्दस, और सीता का सहिया भी है, और सीता की सहिया भी लगदस ओन्तर ले। उसी परतो के संग एक दिन सीता को बात करते हुए देखकर सीता का बाप पागल हो उठता है और सीता की माँ सुरजो को इतना मारता है कि वह मर जाती है। तो ई परतो गही हनी संगेम, ई परतोस गही संगे हनी सीतन कछनखरना एरर किम ई खीस करेम सीता तंग्युन लवदस, देखे आदि जियान मनी कली, और फिर एरा एन्देर नन्दस लास्ट लास्ट नू खोखा खोखा नू हनी परतोस गने दिम सीतन बेंजदा चिदस। आज झुम्पस की आँखें खुल जाती है। फिर इन्ना मतलब झुम्पस गे आँखा तम्बस या हनी खुलरा केरा, हने आस अदि गने, आस गने बेंजन नन्ता चिच्चस अदिन सीतन। एक नया सबेरा उसकी आँखों के सामने उग रहा है, नई दिशा, नई उम्मीद के संग। अब एरा बेंजा उठन जैसे सब, अब नई दिशा, नया उम्मीद के संगे इबड़र आगे बढ़रआ लगनर। इसन एरदत एरा लास्ट नू एन्देर बाचका रई, यह कहानी पता नहीं कितने परिवारों की है जिन्हें ऐसी सुबह नसीब होती है। एन्ने बाचकी। लेकिन लेखक के आशावादी दृष्टिकोण ने एक नए समाज की संरचना और इसे और इंगित किया है। तो ई बात भी अकय दव रई एरा इसन इबड़र दोनों झनर चोन्हा नना लियर आदि चड्डे एन्देर नंजस, तंग्युन लवचस, फिर तंग्यो की जियान भी मंजा केरा, और फिर एन्देर नंजस, फिर तम्बस दिम, अदिन आसी गने दिम बेंजा चिच्चस, और फिर ओन्टा नया जिंदगी उज्जा हेलरकर रअनर इबड़र, और नया दिशा गे ओर काला हेलरकर रअनर, है मला। तो हनेम इसन भी टूड़ुस बाचकदस कि ईद अक्कुन एन्ने और मनी का मल मनी एन्ने बअर की, और एन्ने परिवार नेका गे मन्ना की नसीब मनी का मल मनी एन्ने बअर की। तो इसन नम्है एन्दरा रई ख़ीरी ईद इसानुम मुंजरी काली। तो इदिन एन्देर नन्ना रई होरमा संगी बगर गे कम से कम चार बार, पाँच बार इदिन मेन्ना रई, और इते कुना नाम 50 से 100 गो मेन्ता ननोत है मला। इदिन एन 2-3 दिन नू कवर नन्तुन। इया कुन नाम इदिन बाचचका तुमा, तो ईद नम्है एन्दरा रहचा, इदिन जेतना सन्नी कुना तेंगना गे चिहुट नंजका चिकन। तो इया अक्कुन जैसे 10 गो इया पत्र रअनर, अरा ईद पाँच खंधा नू रई। तो ईद ढेरे लंबा रई, है मला। तो इदिन जितना सन्नी कुना तेंगना गे चिहुट नंजकन और एन तिंकन भी चिकन। तो अब नाम एन्देर ननोत कि इते कुना जे मेन्ता रई मा, अदिन नाम एरोत। आ मेन्ता करे नमा गे एकदम दव कुना समझ नू बरओ कालो कि हाँ, ई ख़ीरी नू एन्देर एन्देर मंजकी रहचा, ई टीप नू एन्देर एन्देर मंजकी रहचा, अदिन नाम दव कुना अख़ोत कालोत, है मला। जैसे कि नाम अक्कुन एकासे का नाम कुछ एरा मेन्ता एरदत लेओदत इय्यम ई वीडियो नू। एकासे का नाम एरा इय्यम मॉडल सेट ननर की 1 नंबरिया मेन्ता एकदम डलचका रई, है मला। तो इदिन नाम अक्कुन नौ गो मेन्ता एरदत लेओदत ई वीडियो नू। और एन्नेम एन्नेम नाम मेन्ता अरा 1 नंबरिया मेन्ता इते कुना नाम कम से कम 50 से 100 गो एरोत, है मला। नेला नाम 50 गो एरोत, इन्ना नाम 10 गो एरदत लेओदत एकासे एकासे रई। तो इया एरा एकासे एकासे मेन्ता रई से, एकदम अकय दव दव मेन्ता रई। जैसे इसन एरा एकासे का नम्है एड़पा पद एन्देर पुथी तली तेंगा। तो नम्है एड़पा पद एन्देर पुथी तली, इदिन एन ओरे नाम तिंका रहचकन कि एन्देर तली, उपन्यास तली। अन्नेम दूसरा नंबर, नम्है एड़पा पुथिन ने टूड़की रई। तो नम्है एड़पा पुथिन ने टूड़की रई, इदिन भी एन अक्कुन ओरे नाम तिंका रहचकन, बरचकी रहचा। तो इदिन रई जस्टिन कुमार एक्का साहेबस टूड़का रअदस। और एन्नेम फिर तीसरा नंबर, नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा। तो एका चान ईस्वी नू बीड़रा, तो ईद बीड़रा 1987 ईस्वी चान नू। अन्नेम एरा इसन चौथा नंबर नू चिचका रई मेन्ता, जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन खोड़हा मझी ओथरस। तो एन्देर पुथिन ओथरका रअदस, तो नम्है एड़पा पुथी। अन्नेम पाँचवा नंबर, नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू द्वितीय संस्करण बीड़रा अरा उरखा। तो एका ईस्वी चान नू उरखा, तो पाँचवा उतारा एन्देर मनो कालो, तो इदी उतारा मनो कालो B, 2015 ईस्वी चान नू। अन्नेम छठा नंबर एरा, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर। या नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्र रअनर, तो एन तिंका रहचकन, है मला। तो एवंदा गोटंग पत्र रअनर। तो इदिन कमेंट नना की नीम तेंगके, काहे कि एन इदिन तिंका रहचकन, एन कत्था कत्था नुम किइय्या एवंदा गोटम पत्तर रअनर से। तो छठा नंबर गही उतारा कमेंट नना की तेंगके। अरा सतवाँ नंबर इसन एरा, बिहारी लकड़स गे एका चान नू साहित्य अकादमी चितारा। तो बिहारी लकड़स गे एका ईस्वी चान नू साहित्य अकादमी चितारा। तो इदिन भी कमेंट नना की तेंगके, काहे कि इदिन भी एन बचतचकन चिचका रअदन। और अठवाँ नंबर इसन एन्दरा रई, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई। तो इय्या एवंदा खंधा रई, तो इय्या पंचे खंधा रई, है मला। अन्नेम इसन नवा नंबर एरा, लास्ट, सुरजो तंग्यो तली तेंगा। तो सुरजो नेखा तंग्यो तली एन अदिन भी तिंका रहचकन निमन, इसन ऑप्शन भी चिच्चका रई। ई नवा नंबर गही उतारा भी एकदम कमेंट नना की तेंगके, और इदिन अक्कुन नीम ईरकर कि एकदम अकय सेब्बा सेब्बा और अकय दव दव इसन मेन्ता रहचा ईद। एका भइयोर अरा एका संगी बगर दव कुना बचओर, अबड़र गे एकदम इबड़ा गे होरमी मेन्ता दव कुना ननोर, और नेला नम 9 नंबर तक अक्कुन मेन्ता ईरकत, नेला नम 10 नंबर तक लेकर 50 नंबर तक एकदम मेन्ता ननोत, यानी 40 गो मेन्ता ननोत, और इदी ही पत्त नू, है मला। तो इदिन जे हनी नम्है एड़पा रई उपन्यास, इदिन एकदम जे एन बचतचकन इदिन अक्कुन तीन चार बार एकदम एरके लोके, ताकि एकदम नम्है मेद्दो नू ओक्को कालो। अरा वीडियो एकासे लग्गिया अदिन कमेंट नू तेंगके, एन सन्नी कुनन तेंगना गे चिहुट नंजका चिचकन। निमा गे दव लग्गिया का एकासे लग्गिया अदिन निम्है राय एंगन तेंगना चाड़ बुझुरके, एकदम जरूरी बुझुरके और कमेंट नना की तेंगके। और नेला 40 गो मेन्ता लेके बंदरोन इदी गे रिलेटेड दिम, तो कमेंट नना की तेंगके एकासे लग्गिया, एकासे मा लग्गिया। और बग्गस बग्गे संगी बगर गुसन शेयर नना, है मला, ताकि नम लाइव बचोत होले लाइव नू नीम भी अपना मन की बात एकदम डायरेक्ट बओर, अरा एन भी बओन हनी कमेंट नू डायरेक्ट तो पढ़ा गे और भी नमा गे अकय रसका लगो। ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव माखा और होरमारिन वीडियो एरा गे धइन बअदन, चाँड़े चाँड़े संगी बगर गुसन भी शेयर ननके। दव माखा।